संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आज के नवा वीडियो में संगवारी हो। अउ अभी मैं हा आए हूँ हॉस्पिटल, है ना, गोटाटोला। जी हाँ, हमन चेक वेक करवा लात हन। अउ अभी मोर आखिरी जांच रिहिस तो दे हो गे हे। अउ एती सोनोग्राफी ल देखवाए हूँ, धरे हूँ अभी ले बर ही मोला। एती हे हॉस्पिटल। तो संगवारी हो, हो गे हे मोर जांच। अउ मोर साथ आए रहिस एक झन गाँव के, है ना, हमरे साथ, तो ओला भी छोड़े बर गे हे, ले बर आए रहिस हमर घर के ह। तभी मैं ह जाहूँ कहिके छाँव में खड़े हूँ, अब्बड़ अंदर में ना बहुत गरमात रहिस हे, धूप भी ज़्यादा हे अउ शेड हे ना सामने में, तब वहीं बैठे रहिन तो बहुत धूप लगत रहिस हे, ओकर वजह, मतलब गरमात रहिस हे, ओकर वजह से छाँव में आने दे। अब ये हरे हॉस्पिटल के नज़ारा। एती वो जो खड़े हे ना, वो साइड दिखथे, मतलब वही साइड हॉस्पिटल हे, अउ ए पास में खड़े हूँ अभी। अउ जांच वांच होइस हे संगवारी, ओकर बाद में हाँ हूँ, ये देखो दुकान में है ना, अभी आज बाजार भी हे सोमवार के दिन, अउ 9 तारीख को गे रहेन हमन, तब के वीडियो हरे, अपलोड नहीं करे, छोटे से वीडियो रहे तब। अउ मैं ह देखत हूँ अभी बस, अउ मोला बस में जाना हे। अब एती देखो बाजार लगत हे हमर दुकान के सामने में ही, ए रोड में भी बाजार लगथे अउ अंदर साइड भी बाजार लगथे। ए साइड थोड़ा कम रथे माहौल, अउ वो साइड ज़्यादा रथे संगवारी हो। देखो पूरा बाहर से वो दुकान मन आहे, लगा हे। अउ मैं बस देखत हूँ अभी घर जाए बर।